शुरू करो। ए छोटा की का ए दीदी हे बे हमार बड़ा घाम बा बैठी का कहतानी। अरे कह तेरा नहीं है ना। हाँ गांव भर जाता सब तरकुला। हाँ ये दीदी नवरातन का पहरा नवरातन के चलता पहरा बा देखती अब बा। बहुत लोग जाता जाता नहीं बा सब जाते ना बा। का रौरियो जीवा लौछा त का कहने ये छोटकी आ देख जीवन में का बा। हाँ ये दीदी कब सांसा बंद हो कब जाए बंद हो जाई। हाँ ये तो सही कहतानी। चलते एक दिन घूमे अइती जा। आ त के तरह चलब हाँ मर्द मानुष दुआरे भैया नहीं खे एगो बूढ़ त बा आ का जनी लग चिटके त का करबी। अरे चिटकी का हाँ ए छोटकी हाँ ते तंजा के ते पूछ ले तो से बड़ा। सही कहतानी। हाँ तो से पटेल। अच्छा रुकी अब हमें आवतानी। जी जो हाँ। ए दीदी अरे हे बाबूजी अरे ध दी लकड़िया ध दे इते को बड़ा गोइलानी खेते हो बैठी कहाँ बड़ा प्रेम से बैठा होती है लोगन हो। यह कहल तानी जा हाँ ऋषि आई मत तो कोई काहे काहे ऋषि कमर आई ऋषि बारे काहे कौन रे अच्छा बात कहूँ तो ऋषि आई काहे सब गांव भर जाता तरकुल। हाँ हाँ ये कुआर का नवरात्र हाँ, चलता मनई। जनते बानी। ई बतिया तो बाटले बाटी। हाँ आ जाई है निया बैठी रौरियत एगो बाबूजी बानी बढ़िया से अरे बात कहबो करबे के कुछो तो उहे कहनी कि जा तनी। बाबूजी बाबूजी कैले रहबे। अरे तनी कहती त हमनो दोनों जने जइती जा घूमी अइती न आ कहाँ वहाँ तरकुल। हाँ तरकुला हाँ ए बाबूजी हमरे चल जैते के तरकुला जाके तैयार के बड़ा। अरे रौरे के गइले कमन कार बा तो हम के तेले चल भूसो अरे हम चल जाई दू चार पैसा हो करे बड़ की तोरियो मन करता जाए के। हाँ जाए ला जाए नवरातन के पहरा बाटे गांव भर के लोग जाते ना बा। ए दीदी हाँ हम त ई कहतानी हाँ कि एगो साथे मर्द मानुष रहे न त तनी ठीक रहे हाँ हाँ साइज का लिया वाले चले के लियो ले चले के ए बाबूजी कहो रौरहु चली मानली पुरानिया भइली कब राउरो सांसा हाँ बंद कब हो बदल जाए जाई कब बदल अब जाई। कब रौरे बाबूजी के लगे खुद दमरी है कब रौरे के चुल छोड़ दी के जानता ये जाना था करे बड़ की कुर बेदबान आई रे लगवा हमरे। आ नाय बात रौरे बानी न। हां हम बुझा चोरी से पैसा लगवा भेजले रौरे बाणी न लेकिन बतावे। ए बाबूजी कहो रौरे के नारियर दिहल जाई त रौरे फोरी ले आई। नरी हो। हाँ अरे दादा बूढ़ जान देड़ू काम के पता नहीं माई का आशीर्वाद पता नहीं काम फोड़ दे। फोड़ दे रे छोटकी ए दीदी लियो ले चल लियो ले सुननी का हाँ कहत फोड़ दे कहतनी माई का सकती आ जाई हाँ। तो हम केहू के फोरी दे। कह बुढ़ाऊ ए दीदी लो ये लिया वाले चलिए बाबूजी चली ना। लेकिन बड़ा डर लगा था कि मैं चल लफा लवंडा भेट गई। कल हिया हम सजिया कर थैलिया में देखनी 500 रुपया का नोट धइल पता नहीं का हो गई लो। अरे झूठ ना बोली चली। अच्छा चल भाई चल चल लियो ले चले छोटकी हाँ लिया के लियो चली। चल ए दीदी का रे तनी रौरी लिया के चली गवा हाँ आ तनी हम शंका कइले मार आवत। का पानी ढेर पी लियो ले का रे। हाँ ए दीदी जल्दी आओ ले चल बढ़ के चल जल्दी आइए। ए भैया हमन के कॉमेडी आईपीएस चैनल है पर सब्सक्राइब करी फॉलो करी शेयर करी आ हमन से जवन भी गलती सही तीनों भाई से भाई लोग के गलती के क्षमा करी। जय हिंद जय भारत।